नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त आज के ई वीडियो में हमनी बात करे वाला बानी कि भोजपुरी सुपरस्टार हिट मशीन खेसारी लाल यादव जी की फिल्म मेहंदी लगा के रखना 3 के साल 2021 में भइल पहला भोजपुरी अवार्ड शो ग्रीन सिनेमा अवार्ड्स 2021 में कौन कौन अवार्ड मिलल बा, पूरा लिस्ट हमनी के पास आ चुकल बा। आप लोगन के पूरा शुरू से बताओ तानी। सबसे पहले था फिल्म के मिलल बा बेस्ट फिल्म के अवार्ड। जी हाँ, और ई बेस्ट फिल्म के अवार्ड मिलल बा निशांत उज्ज्वल जी के, जो कि फिल्म के निर्माता रहे। ओकरा बाद दूसरा अवार्ड मिलल बा बेस्ट म्यूजिक डायरेक्टर के अवार्ड, जो कि रजनीश मिश्रा जी के मिलल बा। ओकरा बाद मिलल बा बेस्ट सिंगर के अवार्ड, जो कि हिट मशीन खेसारी लाल यादव जी के मिलल बा। ओकरा बाद जो अवार्ड बा वो बा बेस्ट डेब्यू फीमेल यानी कि बेस्ट डेब्यू हीरोइन के अवार्ड वो मिलल बा सहर आफसा जी के। ओकरा बाद जो अवार्ड बा वो बा बेस्ट स्क्रीन प्ले, जो कि कैले बड़े रजनीश मिश्रा जी। तो रजनीश मिश्रा जी के अवार्ड मिलल बा। एकरा अलावा बेस्ट लिरिसिस्ट यानी कि बेस्ट गाना लिखे वाला के अवार्ड मिलल बा प्यारे लाल यादव जी के। एकरा बाद जो अवार्ड बा वो बा बेस्ट सिनेमाटोग्राफर। जी हाँ, RR प्रिंस के मिलल बा। एकरा बाद जो अवार्ड बा वो बा बेस्ट एडिटर के, जो कि मिलल बा जितेंद्र सिंह जीतू के। कई जोन सभी अवार्ड के लिस्ट बा आप लोगन के बता देनी। सामने स्क्रीन पर आप लोग पोस्टर भी देख सकतानी। सभी अवार्ड ई फिल्म मेहंदी लगा के रखना 3 के मिलल बा। आप लोगन के रिपोर्ट कैसे लागल ई बताएं। आगे भी खबर आते रही और हम बनाते रहें। बस आप लोग चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। जय भोजपुरी, प्रणाम।